मानसून आए ले पहिली ही भू-माफिया सक्रिय हो जाथे। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म भी भू-माफिया सक्रिय हो गए हे। लगातार अवैध उत्खनन करके शासन ला लाखों रुपया के चूना लगावत हे। आप मन ला बता दन के मस्तूरी क्षेत्र के ग्राम पंचायत बेलटुकरी के कसौंदी तालाब म जम के अवैध उत्खनन करे जावत हे अउ बड़े संख्या म मुर्रुम ला बेचे जावत हे। उहें, अब ग्रामीण मन बर तालाब के अधिकतम 20 फीट गहराई मुसीबत बन गए हे। अइसे तो तालाब म मनरेगा के तहत कार्य करना रहिथे अउ मनरेगा ले कुछ काम घलोक करे गए हे। ओकर बाद मनरेगा कर्मी मन के हड़ताल म जाए के भरपूर फायदा उठाए गइस अउ जमके अवैध खनन करे जावत हे। आप मन ल बता दन के तालाब ले अब तक हजारों ट्रिप हाईवा ले मुर्रुम निकाले जा चुके हे अउ खनन करइया मन के पास पंचायत प्रस्ताव के अलावा कुछ भी दस्तावेज नइ हे। जिला खनिज अधिकारी मन ला जानकारी देहे बावजूद कोई कार्रवाई नइ होवत हे। कई दिन के मौखिक शिकायत के बाद जिला खनिज के टीम मौका म पहुंचिस, लेकिन खनन माफिया के पकड़ उंकर ले एक कदम आघू हे। उंकर आए ले पहिली ही जम्मो गाड़ी मन ला तालाब ले निकाल लिए गइस, जेकर ले खनिज विभाग के टीम ला बिना कार्यवाही के खाली हाथ लौटना पड़िस। अउ मौका म पहुंचे खनिज के टीम कहिस के वीडियो के आधार म कोनो कार्रवाई नइ हो सकय। बिना रॉयल्टी के खनन ले शासन ला लाखों रुपया के नुकसान होवत हे। उहें, जिला खनिज अधिकारी के कार्यवाही ऊपर सवाल घलोक उठत हे। मौखिक सूचना से प्राप्त हुआ था। खनन का मामला मौखिक सूचना से प्राप्त हुआ था। तो उसके तहत माइनिंग की टीम और राजस्व विभाग की टीम के साथ यहाँ पे औचक निरीक्षण किया गया। मौके पर तो कोई गाड़ी अभी फिलहाल मिली नहीं और निर्देशित किया गया है कि किसी प्रकार की सूचना प्राप्त होने पर अगर ऐसी कोई गतिविधि पाई जाती है इलीगल माइनिंग की, तो तत्काल कार्रवाई की जाएगी। हम आज ग्राम बेलटुकरी में पहुंचे हैं। आप मन देख सकत ह कि तालाब जोन हवय, ओमा दू-दू, तीन-तीन ठन जोन हवय, जेसीबी लगे हुए हे, चैन माउंटेन लगे हुए हे। आप मन देख सकत ह, लगातार जोन हवय, अवैध मिट्टी के खनन करे जावत हे। यहाँ जोन मिट्टी हवय, ओला ऐसे ही बताया जावत हे कि यहाँ सिक्स लेन, यहाँ रोड बनत हे, ओमा ले जाया जावत हे, रेलवे साइडिंग में ले जाया जावत हे। आप मन देख सकत ह, यहाँ सरपंच और जोन सचिव हे, ओकर मनमानी बाढ़ गए हवय। आप मन देखे हो कि मनरेगा के घलोक यहाँ काम चले हुए हवय और मनरेगा के जोन कर्मचारी हे, ओमन हड़ताल में हवय। लिहाजा जोन सरपंच मन हवय, ओमन के हौसला बुलंद हवय और अवैध खनन मैं दिखाना चाहूँ आप मन ला कि देखव कि कैसे यहाँ अतका ज्यादा जोन हवय गड्ढा कर दिए हे। सबले बड़े बात ये हो जाथे कि सौंदर्यीकरण में घलोक यहाँ देख सकत ह आप मन तस्वीर में, सौंदर्यीकरण में घलोक यहाँ पैसा शासन कति ले खर्चा करे गए हे, लेकिन अतका बड़े मात्रा में यहाँ खनन करे जावत हे कि अतका गड्ढा कर दिए गए हे, जेमा पशु मन घलोक एमा पानी पियत बनाए नहीं हे और यहाँ नहात घलोक नहीं बना ग्रामीण हवय ओमन ला यहाँ। तो वैसे सौंदर्यीकरण करे जावत हे, शासन कति ले एक ओर लोगन हवय ओमन ला लाभ पहुंचाए बर कई योजना चलाए जावत हवय, सौंदर्यीकरण करे जावत हे, लेकिन जोन यहाँ के सरपंच सचिव हवय ओमन के मनमानी लगातार जोन हवय ठेकेदार मन कति ले अवैध खनन करे जावत हवय और लगातार जोन हवय मिट्टी के खनन करे जावत हवय। अब देखे वाला बात ये होही कि हमर एक खबर चलाए के बाद का यहाँ अधिकारी पहुंचथे और यहाँ कार्रवाई कर पाथे कि नहीं कर पाए। अइसे ही ये मन के जोन हवय खनन करइया हवय, भू माफिया हवय, जोन खनन माफिया हवय, उकर हौसला बुलंद रही।